नेता अपना इलाज कराने के लिए एम्स में जाते हैं, हमारे नेता अपना इलाज कराने के लिए बॉम्बे जाते हैं, विदेश जाते हैं। तो ये बताइए, जब ये अपने इलाज के लिए अस्पताल नहीं खुलवाए तो हमारे इलाज के लिए कहां से खुलवा पाएंगे? आखिर हीरो कौन होता है? हीरो वो होता है कि जो हीरोइन को गुंडों से बचाए। हीरो वो होता है कि हीरोइन के पीछे दौड़ दौड़ कर गाना गाए। हीरो कौन होता है? हीरो वो होता है कि जो समाज में फैले अत्याचार के खिलाफ आवाज़ उठाए, समाज में फैले बुराइयों के खिलाफ आवाज़ उठाए, समाज को जागरूक करने के लिए आवाज़ उठाए। हीरो वो होता है। खेसारी लाल यादव ने ये साबित कर दिया कि बिहार के हीरो, बिहार के शेर वही है। कुछ दिन पहले ही उन्होंने एक स्टेज शो के दौरान बिहार सरकार को आड़े हाथे लेते हुए कहा कि बिहार सरकार पिछले 30-25 सालों से बिहार के लिए कुछ नहीं किया है, और उनको आईना दिखाते हुए उनके पिछवाड़े में एक बड़ा सा बांस धंस दिया है। मैं किसी पार्टी पॉलिटिक्स के बारे में नहीं बोल रहा हूं, मैं बिहार वासियों के लिए कुछ बोलना चाहता हूं कि जब जाति जनगणना हुआ था तो आप लोगों ने बहुत खुशियां मनाई थी। जो ज़्यादा थे वो बोल रहे हैं कि बिहार में अब तो हमनिए का राज हुई, और जो कम थे वो बोल रहे थे कि शेर के गिनती कम होखेला, यही से हमनी के आबादी कम बात, हमनी शेर बानी सन। केहू कुछ और लेके खुशी मनावत रहे, लेकिन सब केहू के जानकारी के लिए एक बात हम बता दी कि बिहार के जोन युवा बारा सन तो ओकनी की बात सोच लेवे के चाही कि ज़्यादा खुशी मनैले के कोनो ज़रूरत नहीं है। दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास में भाई जोन फैक्ट्री बा वहाँ भाई हथौड़ी पीटे खातिर के जाई, मोटरी ढोए खातिर के जाई, वो बिहार के आदमी जो है सन। काहे कि बिहार में कोनो रोजगार नहीं के, कोनो कल कारखाना नहीं के, लेकिन हमनी खुश के में बानी सन जाति जनगणना में भाई कि हमनी के आबादी बेसी बा तो हमनी के दबदबा बा। तो दबदबा रखे खातिर तो गांव में रहे के पड़ी नू। गांव में रहबे ना करे लोग तो दबदबा केकरा ऊपर में देखेबे लोग? माई के, बाप के, मेहरारू के, बाल बच्चा के छोड़ के दूसरा जगह में जी हजूरी करत रह लोग, सलाम ठोकत रह लोग। तो जेकरा के सलाम ठोकत रह लोग तो कोनियों से पूछ लेवे के चाहिए, भाई तहार जाति का वजह तहारा के हम सलाम ठोकतनी? वो घड़ी ना पूछे लोग। लेकिन जब बिहार आवे लोग तो भाई जाति जनगणना पे खुशी मनावे लोग, और जाति पर खुशी मनावे लोग, और जाति पे गर्व करे लोग। तो ये चीज़ तो हमनी के सोचे के बा कि अगला बार से कोनो नेता के बहकावे में ना आके, जातिगत वोट ना दे के अपन दिमाग के इस्तेमाल करके वोट देवे के चाहिए। खेसारी लाल एक बात तो ठीक है कहलन कि जौन नेता बिहार में अपन इलाज ना करवा सकल बरसन, अपन इलाज करवावे खातिर दिल्ली के एम्स जाता रहसन, बॉम्बे जाता रहसन, विदेश जाता रहसन, तो ओकनी तहनी लोनी खातिर कैसन हॉस्पिटल बनवाई है सन? तहनी लोनी के इलाज तो होइए ना सकता। काहे कि अपना खातिर भाई जब वो बिहार में नहीं के इलाज करवा के बाहर जाता रहसन तो तहनी लोनी खातिर का बनवाई है सन। अब ओकरा बाद में दोसर चीज़ पे जाता आदमी। कल कारखाना अगर बनावे के रही बिहार सरकार के, तो जब झारखंड बिहार में रहे, तो जब झारखंड बिहार में रहे तो उस समय में केकर शासन रहे? उस समय तो भाई रउआ सब जानते हो कि हम केकर शासन रहे? वो भाई भैंस लाठी वाला के शासन रहे, उहे शासन चलावत रहन। तब झारखंड जब संग में रहे तब बिहार खातिर कुछो ना भइल, तो झारखंड बंटवारा होला के बाद में जो नेता आइल बारा सन बिहार खातिर का करिया सर? और बिहार में भाई कम पढ़ल लिखल आदमी बड़ा बड़ा नेता बन जाता रहसन, उप मुख्यमंत्री, मुख्यमंत्री बन जाता रहसन, तो ओकनी के का बिहार के चल यहाँ सन? ये सोच सकल बानी सन। बिहार में कुछ ना जाति वाली राजनीतिक बा। कहल जान अंग्रेज एगो नीति लिया रहल सन कि फूट डालो राज करो, उहे नीति बिहार में चलेला कि सब केहू के जाति में बांट देले बारा सन और राज करत रहसन। केहू अपन समस्या के लेके नहीं बोलत, केहू अपन दुख तकलीफ के लेके नहीं बोलत, रोजगार के लिए नहीं बोलत, पढ़ाई लिखाई खातिर नहीं बोलत का जाति के लेके। तो नेता एंगा बांट देले बारा सन। तो एकरा का आईना देखलन खेसारी लाल यादव। ओकरा बाद में इहो कहलन
जब बिहार के मजदूर बाहर स्टेट में जाता रहसन तो जब कोनो त्यौहार होकेला तो त्यौहार में आवे खातिर ओकनी के सोचे के पड़ जाएला, काहे कि जल्दी छुट्टी ना मिलेला। तो ये कितना बड़ा दुख के बात बा। तो रउआ सबे से एगो निवेदन बा कि खेसारी लाल यादव जौन आग जलैले बारन उ आग के जलावे के चाही और जातिगत जौन विचार बा धारा बा ओकरा से निकल के आगे बिहार खातिर कुछ करे के चाही, अपना खातिर कुछ करे के चाही, बिहार के लोगन खातिर कुछ करे के चाही। तो अगला बार जब वोट देवे जाए तो अपन दिमाग के इस्तेमाल करके वोट देवे जाए कि कौन आदमी हमरा लायक बा, कौन आदमी हमरा के रोजगार दे सकल बा, कौन आदमी हमरा के पढ़ाई लिखाई के सुविधा दे सकल बा, कौन आदमी स्वास्थ्य के मतलब हॉस्पिटल के सुविधा दे सकल बा। वैसन पार्टी के वोट करी और बिहार के उन्नति तरक्की के रास्ते पे लेके जाई। तो जौन खेसारी लाल यादव आग जगीले बरन ओकरा के और आगे बढ़ाई। और खेसारी लाल यादव के बहुत बहुत धन्यवाद कि एगो भोजपुरी सितारा एगो बाहर निकल के आयल, ई बारे में खुल के बोलस। पवन सिंह के भी बोले के चाही और बिहार के तमाम कलाकार बारा सन ओकनी के बोले के चाही बिहार के आगे बढ़ावे खातिर। तो चलिए फ्रेंड्स, और वह सब के का राय भाई विषय के ऊपर में कमेंट्स करके बताई। अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय बिहार, जय भोजपुरी, जय हिंद।